गाँव गवई आओ नगर नगर माँ चर्चा है ई बात के। आगे परब महीना आषाढ़ के। मैया शीतला के जुड़वास के। आगे परब महीना आषाढ़ के, आषाढ़ के। मैया शीतला के जुड़वास के, मैया शीतला के जुड़वास के। मैया शीतला के जुड़वास के, मैया शीतला के जुड़वास के। आगे परब महीना आषाढ़ के, आषाढ़ के। मैया शीतला के जुड़वास के।